हमरा भोसरी वाला हमर जीजा बाटे जीजा बा होतैया कहत छिनरा बस कहनी गे जीजा को चुम्मा दे दा हमरा के तो का तो नहीं दीदिया का सटल भाई वो रानी भत काटी भुखाइल बिया खाता हो पत्थर काटे एने सनीमन तो हम बानी हम सुगा सागर बानी एगो हमार नियत बा बताओ पूरा दुनिया में पूरा अपन गांव में लइकन के चुम्मा दे चलते हैं ला तू सत्यनारायण बाबा के प्रसादी हो गइल बा सबके बात तनी खत्मे नहीं होके वाला वो छिनार दीदिया सटल बिया भत काट गंगा हमरा के पूछ लेले बाला जा हम हो जातनी रोड पे यार खोज के आइबो रोड पे यार खोज के आइबो इतने समझ ले वाला जका है खूबसूरती के राज हम एक जगह आइबो तू देखो कैसे केतना देर के बाद हम जा तनी गांव पर आ वो स्टेशन पर देखनी त मार में हरारू बूढ़ मार दम बूढ़े ऐसने लटका के लेके जाता से गौवा में देखिए त कह सकी ओ काका आसाम ले आ गिला का अब बड़ा मस्त भाई डगर था हुलू सारा कपार पर ढोऊ के देखे पड़त कोई हो सकी हो त काकवा कुल आइल भाई ऐसनी बड़ियार न डगराव ना एकरे में कपड़ा वो रखे वाला देखिए त खूब हमारा से खूब बतिया सके सना मोरो के दिया द आई दादा गड़बड़ा न गईल चो भैया तो पैखानवा के मरबे ना कनी साला बंदर आके मैं ओकरे में कुल इधर उधर कर हम फैशन करब मन मानी सस चले चाहे जो कैसे मार दलुआ हो तोर मारते माई के कैसे गाड़ी देले हो माई के होई का रे अरे एकरा में मैं धान दौलत संपत एक बात बताओ कहाँ ले आओ तोरा तो से का मतलब जवानी हम सुगर बाकी ना अरे तो जवानी तो ठीक है तो दूसरा के देखा हमके का देखा तोर चाचा बाबू निया लागब ई कुना हमारा सामने कहा जाला हम बहिर हो गइल बानी हो भाई सर्दी आ गइल बानी से बहिर हो गइल बानी हो सर्दी हो गइल बाना त गुड़ हल्दी जवाइन मंगराइल कुल फेट फाट के खौला के पी ले आ ठीक हो जाई ए फटका तो तार माइक राणो बियाइल बानी के पियब हम सर्दी भइल बाटे जे बियाला वो पियला जे ना बियाला वो पियला काहे सबकरा खातिर बरोबर काहे बरोबर बा ई ना भगवान के जड़ी हम नाक में बियाइल बानी तार लइका फिर बनू सो ना बाढ़ है बाढ़ हो कुछ बार बाला हो तू बियाह ना कनी ऐसा ना कि आजकल के ना मन ना कर चुमा चाती करे के ई कुल पूछा था वो भट्ठी में गई रहा चिमनी में चिमन कितना खुश वाले तू रे बचपन की याद दिला देलू भट्ठी में हमनी के खेले जाओ का बोका बकरी चरा के अच्छा होय का हो ई हमर साया के जौन मेहरारू जौन साया पहनली छ ना ओ सही हमनियो के साया डोरी वाला पैट है तो सुना हमार कि हम फैशन करब मन मानी सस चले चाहे जले जठानी हम फैशन करब मन मानी सस चले चाहे जले जठानी गांव में इहे त बड़ा मजा आवेला कि का दुगो पागल सब के मिले साला हो जा कोई से मतलबे नहीं के बोला चली से पर काम से काम मतलब बाहर में आसाम चलबू आसाम का होला आसाम में ना चाह के जौन बात ना दुकान के लाई खेती कैले आई अच्छा ओइ जे रही ना गांव में आवत नहीं 10 बरिस पर जान तू तार बियाह काहे ना भइल हां तू जान तलू हम जानतनी ना हम सब करा बारे में जानी ना हम भविष्यवाणी करी ना एगो करले भंता नाम के हटे वो भविष्यवाणी ज्यादा करेला तू सोरो का तो पढ़ाई त करेला हां पता का करला जब देखा ना दूसरे के बारे में रोक टोक हाय नहीं खुकैले हाउ नहीं खुकैले अच्छा बुढ़ौती में बियाह हो जाई बुढ़ौती में बियाह ए समय कि अब हमके जवानी में ना बुझल बुढ़ौती में बड़ा दुख बाटे करोड़ों बुढ़ मिल जस बियाह करा देबू ए राणो इहे बतिया तो 7 साल पहले सोचल रहत तो बुढ़ैले ना न रहत अगर जोश में रही पैसा के जोश में रही कमाई के जोश में रही हम कमा के कुछ करेंगे हम कमाई ना हो हम कमाई ना तू कमालू हो कमा ची करेलू हम रोपनी करी ना सालो भर रोपनी करी ना हम सालो भर ओ ई लागत है कि हमार माथा चढ़ते जल भाग अरे रानी सवतिया कौन ये खेता में बिया रे मत काटी ओ जे दू खिलाड़िया बच्चा ओकर भाई बन सजा देखा तार माई के खिलाड़ कहीं तू ही हीरोइन बालू हो हमर फैशन के तू जानते नहीं खू देखा बिया ऐसे को बिया वाली क्या गइल रे ये राण सब तिहार हम निहार बोलत ले हट टपक पड़िया सा था गिल बानी हो चले तो घरे माई हो हेलो
कने के नइखे सुनत का ए मौसा गोड़ लागत तनी कहनी कि माई फोन करवावत रहे पैसा खातिर। अरे जानते बड़ा घर परिवार में तना दुख भी पता गइल बा कि अब हम का कहल जाओ। तनी धनवा में मारे के बा खाद मौसा ना चोलिया के हूँ राजा जी एगो होता ते पिछवे से चूक राजा जी एगो होता ते पिछवे से चूक राजा जी लगाई दिन चलिया के हूँ राजा जी। कहाँ है आज तक अभी कोनो मर्द ना मिलल का हुक लगाए वाला। ये तो बड़ी सुगर वाला अपनी खूबसूरती का राज बताओ। माई बाप आय माई बाप का माई बाप खूबसूरती के राज वाला माई बाप रात में कैसे हो गए ना आए जब जन्म लेहनी तो माई ऐसा ऐसा क्रीम पाउडर लगैलस कितना खूबसूरती हो गई। हम कैसे खूबसूरत हो गए नहीं। अब तू जाना हम का करी जान के। हम साढ़ से खूबसूरत बनी। साढ़ से हाँ ये सारा साढ़ के पेटो सब लइका लइकी का जन्म मतलब। हाँ हम साढ़ के पेट में से भइल हनी तो के पता नहीं खे। धन बाड़ू ए प्रभु पहला इंसान देखतनी। अच्छा ये हो रुका रुका इधर आवा उंगली मत देखनी हमरा के हम खीस बरला हो पापा। पापा वो हमर घर कहाँ बा बताओ। आय हमर घर कहाँ बा हो हम जानते नहीं भोसड़ो का मामा देखत का हमर घर बता दो भुला गइल बानी। चाचा ना रुक पर देख ले कोनो नहीं खसना धन काहे बोला का हो गइल हटे हो कुछ नहीं के भइल भत काटो लड़बा तो हमरा से देखबे हारो हर कहो कौन सारा ने देखला सना त कहतन से कही मेहर बा कहिया लुटाता कन्या के घर तार कहां पड़ी। ओए तो बता दो पप्पा हम भुला गइल कबे करोड़ पे धंगते बानी गांव लौकते नहीं कि हमरा के। अपन माई बाबू के नाम बताबो। बाप बने बहू बली या बेटा घूमे गली गली तवन हाल बा। ये हैसा काहे चलता है उतान को काहे चलता है। ओकर देहिया में पावर बा खइले पियले बा उतना। अच्छा कि हमर दूध गोबा दूध के फैक्टरी के करी एमे नौकरी हमर दूध गोबा दूध के फैक्टरी के करी एमे नौकरी। कन्या की तार कंपनियों चलेला का बहुत महंगा 50 के पैसा पूरा लीटर दूध आवेला लीटर के लीटर। कन्या के हम जानत ल 1 लीटर पानी नो हां पावर दूध यही से न बाजार में कहतनी काहे छेना मिलत अमल दुबल केट यही से पूरा ऐसे ही मिला के दे दी ना तो जाए दो पानी ना रहले तो गाय के मूत मिला के देती ना मूत हो हम इतना बकी साली हनी। कन्या चाची आय अपना फैक्ट्रिया में हमर नौकरिया लगा दे तू तो हाँ तू बटलही बता हमरा में का करेब। हे सरवे करल बतियाब त